आहिनि ताईं सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे लर्न विथ जियो जे फिक्स चैनल ते भली कार इन उम्मीद सां त तव्हां सभु दोस्त ख़ैरियत सां हूंदा। जेके अदीब आहिनि उन्हनि जो जेको प्रोफाइल आहे उन्हनि खे पढ़ंदा पिया अचूं जेके सिंधी 12वीं क्लास में ॾिनल आहिनि। ऐं अॼु जेको असांजो प्रोफाइल शख्सियत जे बारे में पढ़ंदासीं उन शख्सियत जो नालो आहे अलामा आया काज़ी साहब। हाणे सिंधी 12वीं क्लास में जेको साईं अलामा आया काज़ी साहब जो जेको प्रोफाइल ॾिनल आहे उनमें कुझु चंद अहम जेके नुक़्ता आहिनि उहे मूं खयां ऐं उन्हनि खे तव्हांजे साम्हूं पेश कंदुसि। ऐं मूंखे यकीन आहे त तव्हां बि इन्हनि मां नोट्स ठाहे करे जेको आहे पंहिंजे इम्तिहाननि जी तयारी कंदा ताकी जेको ईंदड़ वक़्तु हूंदो इम्तिहान में त उन्हनि में तव्हांजे लाइ इहे जेके अहम नुक़्ता आहिनि उहो अलामा आया काज़ी साहब जो जेको जनमु आहे उहो 1886 ईस्वी धारे दादू ज़िले जे ॻोठु पाट शरीफ़ में थियो। अलामा आया काज़ी साहब जो जेको जनमु आहे 1886 ईस्वी धारे दादू ज़िले जे ॻोठु पाट शरीफ़ में थियो। संदसि वालिद साहब जो नालो जेको आहे इमाम अली काज़ी हो। अलामा आया काज़ी 1905 ईस्वी में मैट्रिक पास कयईं। अलामा आया काज़ी साहब 1951 ईस्वीअ खां 1959 ईस्वीअ ताईं सिंधी यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर थी रहियो। ऐं सभ खां पहिरीं जेको अहम ॻाल्हि त संशन ऐं काविशन जे नतीजे में ई जेको आहे सिंधी यूनिवर्सिटी जो क़याम थियो ऐं पाण जेके आहिनि 1951 खां 1959 ईस्वी ताईं सिंधी यूनिवर्सिटी जा वाइस चांसलर पूर्ण थी रहिया। पियल किताबनि में अहम किताब ई आहिनि जेके 12वीं क्लास जो जेको पोर्टफोलियो फाइल ॾिनल आहे उन जे हिसाब सां ॿुधायां पियो हिते। सूफ़ी ला कोफ़ी हुसन संदो हक़ उहो को ॿियो फ़हम। उनखां अलावा अलामा आया काज़ी साहब जेको आहे 1933 ईस्वी धारे जेको बर्नार्ड शाह जे मशहूरु किताब एडवेंचर ऑफ ब्लैक गर्ल इन सर्च ऑफ गॉड जे नमूने ते हिकु किताब एडवेंचर ऑफ ब्राउन गर्ल इन सर्च ऑफ गॉड लिखियो। अच्छा, इन में जेको आहे अलामा आया काज़ी ऐं मिस एल्सा काज़ी जेका संदसि घरवारी हुई उन्हनि ॿिन्हिनि जी जेका आहे कंट्रीब्यूशन आहे। उनखां अलावा अलामा आया काज़ी साहब शाह सालो जेको आहे उनखे पुन सहेड़ियो जंहिंमें कुल 29 सूरनि। हाणे अलामा आया काज़ी साहब जेको आहे शाह जे रिसाले खे सहेड़ियो हो ऐं अलामा आया काज़ी जेको रिसालो सहेड़ियो उनमें कुल जेके सुर आहिनि उहे 29 सुर आहिनि। ऐं उनखां पोइ जेको आहे संदसि ॿियो कारनामो इहो आहे त पाण जेको आहे शाह जे रिसाले जी अंग्रेज़ी में शरह पुण लिखी। ऐं अलामा आया काज़ी साहब जेको आहे असांखां जिस्मानी तौरु जेको आहे 13 अप्रैल 1968 ईस्वी धारे दुनिया मां जेको आहे असांखां जुदा थी वियो या वफ़ात या रहलत फरमाए वियो। सिंधी 12वीं क्लास जो जेको सबक़ु आहे दुनिया जो वॾे में वॾो शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहे जंहिंमें साईं जेको आहे मुख़्तलिफ़ ऐं मयारनि जे मुताबिक़ जेको आहे शाह लतीफ़ जी शाइरी खे सभ खां मथां ऐं दुनिया जो वॾे में वॾो शाइर तस्लीम कयो आहे दलीलनि सां उहो समूरो बयानु थियल आहे। ऐं उहो जेको हिकिड़ो खयो वियो आहे सबक़ जो उहो संदसि लिखियल शाह जे रिसाले ते अंग्रेज़ी में शरह जेका लिखियल आहे उन ताईं खयो वियो आहे। मूंखे उमेदु आहे त ही अॼु वारो जेको मौज़ू आहे उनमें काफ़ी अहम शयूं तव्हां जेके नोट कयूं हूंदियूं लाभाइतियूं पूर्ण थींदियूं। इंशाल्लाह ईंदड़ मौज़ू में वरी नए अदीब सां गॾु जेको आहे उहो हाज़िर थींदासीं। उनजो जेको मुख़्तसर प्रोफाइल हूंदो उन सां गॾु जेको सिंधी 12वीं क्लास जे निसाब मुताबिक़ जेको हूंदो। जेकॾहिं तव्हांखे ही वीडियो पसंदि आयो हुजे ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो था त इन में अञा का तरमीम हुजणु घुरिजे या कुझु वाधारो हुजणु घुरिजे त बराए महिरबानी पंहिंजे राय वारो सेक्शन आहे या कमेंट सेक्शन आहे उनमें ज़रूरु आगाही ॾिजो ऐं पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़।